दे, इतना घुमात हस यार, पूरा चक्कर चक्कर लगत पगली। एक काम कर ना, घर में भैया भाभी नहीं है, एक पप्पी दे ना यार। अबे, ए पागल, ते कहाँ से आ गे रे? का? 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 रे, त कस रे, मैं तोला चाय बर भेजे रहेंव, चाय कहाँ है रे? चाय कहाँ है? आइए, ये पिया, ये। कोन पिए हे? ओ नहीं पिए, एढ़ा ना, एढ़ा, एढ़ा। कस रे, चाय ला तेहा पी डरेस, ते एला काला पिलाबो रे? एला काला पिलाबो? ये पिया, ये, ये, ये। ए, ए, सुन ना, अबे लड़की ना इही घर में रही। ये। ते समझ रहे यार बात ला। अबे तोर छोटे मालकिन बन के इही घर में रही। अरे यार। अरे ए कुदा, ए तोर दादागिरी दिखाना है ना, वो मोर बड़े भाई सामने में दिखाबे, मोर सामने में चल। अरे, ए, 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 कुदा। अरे बे, देख। ए, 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 अरे। ए, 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 छोड़ ना, ए, छोड़। अरे दे ना रे, काबर अतिक भगवान। ए, ए। नाश ला करो। अरे ये कोदो, औकात से बाहर मत जा बेटा, समझ गेस नहीं? अरे वो दिन भूल गेस का, जे दिन ते भीख मांगत रहे तेला, आज हमर घर में आके हमरे मुड़ी में चढ़े बर जात हस। अरे ये कोदो, तोर दादागिरी ना, ओ मोर भैया भाभी के सामने में दिखाबे, मोर सामने चलने वाला नहीं है। काहे कर गठरी मोटरी है? धर। धर। सुन रे, दोबारा मोर घर के चौखट में मत कूदे, वरना गर्दन काट के बाहर फेंक दूं। कस रे रोगहा कोंदा नहीं तो, ओतेक जले कैसे करत रहिस या? ए, ते ओकर सामने काबर पागल बनत हस? एक तो वो पागल हवे, पूरा मजा किरकिरा करके रख दिस। अरे चल, ओ घर में हमन ला दोनों भाई छोड़ दे हन, हमन ए डहे आ गे हन। ओकर मन के का स्थिति हे ते जाबो त। का रे? ए, कारण से का हो गे ना? ए भाई। भाई? का हो गे? का रोत हा? ए कोंदा, नी रो, चुप, नी रो, चुप, चुप। का हो गे कोंदा? काबर रोत हा? मत रो। ए, ओ, रो तेला मैं जानत हों ना वो। जइसे हम पर घर के लइका नौकर लगा के लाए न, हमन चल देन तुरंत गाँव। ए बम्बात हे ना जी। अबे यार। त का रोत हस? का हो गे? अबे, ये, मारे, ये लू, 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 लू। अरे गधा, त नानचुन लइका तोला मारिस हे, त ते बदला नहीं ले सकते? ए, ये, ये, आयु, ये, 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 बया, बया, ये, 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 बया, बया। हाँ, मोर भाई मारिस हे, त ते काबर गलती करते बाबू? ये, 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 आयु। अरे त काबर मारिस हे? का हो गे, का हो गे? हाँ, काबर मारिस हे? हाँ, बया। हाँ। ये, ये, ये। ए, आ। ओ भाई। ए, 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 ए। यो, ए, या, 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 या। भगवान। खटिया हर गे बा। तो कहा नहीं तो, असने मार नहीं तो कोन खाई मारे आया? ये टीवी चालू करे रहिसे अउ नाचत रहिस होही। अबे यार। त कहीं बताबे त यार। ए भैया, ये, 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 ए, ए, कोंदा, ए, रई। घर में आहे? ए, कोंदा, वो हमर घर टूरी जाथे कथस का रे? के झन रे? ये यहाँ। गऊ? ये यहाँ। त तोला तो घर में देखबे के हो ना? माये, लू, लू, माये, लू। अच्छा का? हाँ। सिधो ने? ए, भैया, का? मैं, ई, ई। खिड़की कथस का रे? हाँ, ई, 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 झांक के देखत रहे। हाँ। हाँ, हाँ। वाह। यो, या, या, ये, या, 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 या। मुआ, मुआ, चला, मुआ। चुप, मुआ, मुआ, हे। ठगत नहीं हस ना। मायरा। राम में। आयो, आयो। ला, लौड़ी ला रे। ले चल, मोला घर में जाओ, तो पता चल। हाँ, आओ, या, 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 या। हाँ। या, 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 बोल। ला दे रे। या। अच्छा। आया, माऊ, या, या, हाँ। धर रे। या, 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 पाया, या, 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 या। ए। अरे ए किरण, नौकर तो भग गे। चले गे। अरे त घर में खाना कोन बनाही? नहीं, मोर रात में का टेंशन लेथो जी। अच्छा, ते खाना बना लेबे ना? ते काम कर ना, अंदर में जाओ, जो चार चार रोटी सेक ना यार। ले ठीक हे, मैं रोटी सेकत हों ना जी। हाँ, तुमन सेको, तुंहर खाय पिये ल बाँचही तेला हमर डहर फेंको। ए हेमराज, अच्छा नाम कमात हस। हमला गांव जान दे, वो काकर घर टूरी तेकर थन, तुमन एके ठन कुर्सी में बैठे हो। भैया, वो दूध बेचने वाली हरे। दूध बेचइया हे हमर घर में, कैसे मही पीने बर आए? अरे, तभे मन भीतरी में खुसरे हे। अरे, कोंदा ला मन मारे, कुचरे हे। चुप। वो दूध बेचे हे, दूध बेचे बर आय रहिस, दूध ले डरे, टूरी ल जान दे। नहीं भैया, ये लड़की अभी घर में रही। अरे, ये लड़की ये घर में कार रही? काबर के ओकर साथ में मैं प्रेम करथों। वाह रे नालायक, प्रेम करथों। जेन दिन मैं तोला रायपुर ले लाएंव, बोलेंव हेमराज, पढ़ई का हालचाल? नहीं भैया, मात्र मोर एक कोर्स बाँचे के हे। आज ये तोर कोर्स पूरा हो गे। भैया, आप भी मत भूलो कि मैं आप ला एक ठा बात बोले रहेंव। अरे भाई, जे दिन मोला लड़की पसंद आ जाही, मैं तोला दिखा दूहूँ, ते ओकर साथ मोर शादी कर देबे करके। अरे, कैसे शादी करबे? ना वो का जात हे, ना का जात नो हे। ए कोंदा, वो टूरी का जात हे रे? आई, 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 आई। आयरी, आयरी कथे का, का रे? हाँ, हाँ। हेमराज, अभी ज्यादा कुछ नहीं बिगड़े हे बाबू। कोंदा बतात हे, वो रउतइन के जात हे, ओला जान दे, अपन यादव साथ में वो शादी करही अउ तोर शादी हम अपन समाज के लड़की सन करबो। नहीं भैया, शादी करहूँ त इही लड़की के साथ, अन्यथा मैं शादी ही नहीं करूँ। मने तुमन कसम खाओ। हाँ। अउ ज्यादा ऊंच नीच बोलबो ना, तो कोई कर जाके आत्महत्या करहूँ। जो भी होही देखा जाही। ओकर से रे नालायक, तोला मर जाना ठीक रहिस। अतका पैसा खर्चा भी नहीं होतिस। आज अतका बड़ गांव कतका हमर मान सम्मान रहिस। आज चूना लगा दे। ओकर से अच्छा हे, तुमन ए घर ले निकलो। ठीक है भैया, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। ये जात पात ऊंच नीच भेदभाव मानथे ना, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। अरे किरण, चला रे। दिल पढ़े मन हा। ए कोंदा, निकालो वाला रे, निकालो ला। का रे? का? का छोटे मोटे चाकू ल देखात हस रे? रायपुर में मिल, बड़े से तलवार में तोर गर्दन ल काटहूँ बतात हँव। अच्छा, मोला भीख मांगही कथस रे? अरे बाबू, मैं पढ़े लिखे हँव, मोला कतरो नौकरी मिलही, का बात करथस? ओहा हमला धीरोत हे, पढ़े हों कहिके। कोन से ज्यादा पढ़े हस रे? कोन से ज्यादा पढ़े हस? तोर ले ज्यादा पढ़े ते मन बालोद में केरा बेचत हे। ठीक है भैया, हमू केरा बेच के जिंदगी चला लेबो। हाँ, ते केरा बेच लेबे, अउ ओकर में अंडा चिला के दुकान डाल दे, पूछे बालोद में जा। अबे भैंसी मोर अंडा चिला के दुकान खाए बर। आ जगह से ना जब कमा खाई ना रे कोंदा। अरे, उआ, उआ। तुतवा कथे रे तुतवा। हाँ, उआ, उआ। है ना, तब पता लगही। अरे। एक काम कर। ए, इंकर सन मुंह मत लगो। ए सनीगिर हमन निकल गे। जान दे, जान दे, जान दे, जान दे। तुमला का खाना हे? पैसा मैं देत हों रे। का खाहू बता। हव। पैसा के का लेगा? अतका बड़ मड़ई में इहाँ हमर घर में साग भाजी हे, तेला कोन ह खाही? का साग हे? भांटा हे, आलू हे, फूलगोभी हे दाई। त का खा डारहू रे? ये भैया, पाया ये। हाँ। मैं आयो, ये, ये। ये कठिन वाले। हाँ। कस रे कोंदा, ओ सूरा ल कथस का रे? त ते सूरा ल खाबे। अउ सूरा ह काला खाथे? त ओ चीज खाथे तेला ते खाबे रे चितहा। अरे कोई अच्छा चीज, शाकाहारी खा, ए मांसाहारी राक्षसी भोजन हे, कोई अच्छा चीज खाओ। अरे महूँ त चश्मा ल भूल गेंव रे। काहे? ये का लिखे चश्मा? देखा दा, तो चश्मा रखे, एम लिखाय दा, देख तो बाबू भैया, हाँ। कत्ते सुंदर लिखाय हे, एक ठन सोज हे, दिखत हे। एक ठन टेढ़ गा गे, दिखत हे। बीच के गोल हे, अब खा ले के देख तो। कैसे हो? कैसे मरवा? चूल्हा सही हे वो। मैं खड़े होते तोर दूल्हा सही हो। अरे मैं का लिखा बरोबर तो देख। मैं का लिखा? ये लिखा, उन दोनों को अगर तुम वापस नहीं बुलाओगे तो तुम्हारे नाम से कोर्ट कचहरी थाना करूंगा, कहाथे। दस्तखत कोंदा। त कस रे कोंदा, ते निकालन घला लगथस, अउ मिलान घला लगथस, ये कोई तरीका हे? हव कोंदा, समझत हों, ते कहत हस, है ना, वो पढ़ लिख के सुखियार हो गे, है ना, तो ओकर गलती ल बर्दाश्त कर ले, बला के ले आ कहत हस। जा, गलती कोन करिस? ओमन करिस, निकालिस कोन हे? त ते जा बला के ला। मारे। अउ मारही, कोई बात नहीं, चल बला के ला। जइसन बनही तइसन बनाबो समाज में, जा तो। आए। भाई। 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 का होगे? मोला गरवा समझेस, मारहूं पथरा फेंक के मुड़ी कान फूट जाही। जा ना रे, मोर जमीन जायदाद ला खाबे, मोर गाड़ी मोटर ला चलाबे, अभी का बाबत हस? अरे भैया बुलाए। कोन हा? भैया। देख, भैया बलात होही तो जाहूं, नहीं तो मैं नहीं जाऊं, बता देथंव। भैया बुलाए यार, यार। नहीं बुलाए, कोंदा झूठ बोलथे रे। नहीं बुलाए ना। नहीं बुलाए, घुरघुरा। ए, भाग नहीं तो मार दियो। अरे जल्दी आओ। ले भैया, मोर से गलती होगे, मोला क्षमा कर। अरे हमर डहर ले खुश रहो, खुशी रहो बहू, अउ कमाहू त तो खाहू। खुशी रहो भैया। अउ सुनो मोर बात ला ध्यान से, पराया समाज के लड़की अस, पराया समाज के लड़का के हाथ पकड़े हो, एक साथ जियो, एक साथ मरो, तब तो तुम्हार मान सम्मान रही, नहीं तो आज हम दुनिया में देखत हन, ये लव मैरिज वाले मन ला आधा बीच में तलाक होत हे, नहीं तो कोई कर फांसी डोरी होके मरत हे। ले भैया, मैं ठीक से रखहूं। भैया, देख ना, कोंदा हमर, ये देख, फेर एला का होगे गा? त कइसे मोर पूरा ससुर मानबे रे? ए कोंदा, ते जात कहाँ से होई? हाँ। ए कोंदा, तोर ख्याल भुलात हे रे। जे दिन मैं तोर नौकर लगा के लाएंव, ओ दिन बोले रहेंव, चल तोर भविष्य ल बनाहूं, तोर नाम में 25 एकड़ जमीन ला रजिस्ट्री करहूं रे। वाह रे लालचहा कोंदा, जमीन के लालच में हाय करत तेला देख। बड़ा गुत्तो रे। भैया, देख ना, कोंदा तो हमर जीवन जिनगी ल बना दिस। हौ। त मैं सोचत रहेंव, कोंदा घलोक जवान होगे, ओकरो शादी कर देतेन का कहिके। यहाँ बने बने तो लड़की लड़का मिलत नहीं, त कोंदा ल कोन दिही? पहले वो तैयार होथे कि नहीं, जब पूछ के देख ना। ए कोंदा, रे। अरे, मैं एक ठन बात सोचे हंव रे। हमर दोनों झन के बन गे, इकरो दोनों मन के बन गे, अउ ते बांच गे हस एकला, त तोर बिहाव कर देतेन का? माँ कसम। अरे कोंदा, तोर नाव लेके मोर सत्यानाश करबे। शादी करबो कहें त एकदम खुश हो गेस। हैं? त कोई लड़की मन तोला पसंद करही ता? अबे यार। तोर हम का करबो यार? ए भैया, भगवान सब बचावर जोड़ी बनाए रथे। एकरो बर कहचो न कहचो होही ना गा। आई, एखर ले तो मोर छोटे बहिनी हावे हो। का के? का के? एखर ले मोर छोटे बहिनी हावे कहिथंव दाई। मने हमर घर बा गहिरीने मन दिखत हो। अब तुंहर विचार दे। ए, रहा तो पहली बलान दे। ए किरण, जा तो पहली बला के ला, तहन पसंद करथे नहीं देखथन। आइए उर्मिला या। हाथ में दोबली नहीं तो। तोर आँखी नहीं देखे। गोबर बर भेजे रे। काहे गोबर आ जा? गोबर ला तो मांगी। आई कोन हव? सरपंच मांगी तान दे दियो। आई ते अंगना ल कामा लिपोया? ओला तो मोर गोबर ला देविया। ये तो उहाँ ल कहाँ चल देता नहीं? वाह, मैं तो ब्यूटी पार्लर कटिंग कटवाल गे रही हूँ। आई कहाँ या? या तो वेस्ट इंडीज के कटिंग है दीदी। ई है या? ता? एक नंबर ही वो। एब्रो करवाई, आई। फ्लॉसिंग करवाई, आई। अउ ना क्रीम लगाई। आई। तो रोगी मैडम ला बन के रही हूँ। हाँ। मोला स्मार्ट बना दे श्रीदेवी सरी केव ना। हाँ। तो रोगी क्रीम हाँ, मोला कंकाली माता अउ शंकर भगवान बना। अउ उहाँ कहाँ चल देता नहीं? उहाँ ले ना दीदी। हाँ। मैं दे मुजगहन। मुजगहन के मड़ई में ना दीदी। हाँ। ऐसे ऐसे घूमत रहे ना। हाँ। ते उहाँ पूरा मन के आदत खराब है। आई कैसे है? मोला देखी। हाँ। अब एक ठन आँखी ला पीट पीट चपकी। तान ते कैसे करिस ओ? हम तो दोनों आँखी ला चपक दिन। हाँ। अब कैसे काय दीदी? काय काय बहिनी? क्या बोलती तू? मैं क्या बोलूं? सुन। सुना। अंडा ला खाबे। नहीं, नहीं तो अंडा उंडा खवाई। तान चुप चुप चाट के खाए। आई चाट की थे वो। हाँ, ओसने, ओसने। आई, हम तो बना डरिन वो। का बना हस या? आई तोर भांटो या। भांटा? हाँ। भांटा कथे, भांटो। त कहाँ हे त? घर में ही। चल जाबो। चल जाबो त। अरे ये दे आगे जी। आगे का? हाँ दाई। कहाँ हे तो? आई ओत खड़े दाई। यार तोर बहिनी हो? हाँ। त कैसे वहाँ पुच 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 करथे हो? बासी मड़ई नहीं हो रे वो। ए, हेलो। Hello. Hello, hello. Hi, do, do, do. Do, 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 do. आधा पादा, आधा पादा। भगवान कसम, मैं तो मोर भाई लक्ष्मण ला देखथों, अउ मोर परफ्यूम मरइया मोर सारू देखथों गौ। एक नंबर स्मार्ट दिखत हस गौ। चल ना भगाबो बालोद। हे! तो मैं तोर दीदी से शादी कर रहे हों। ओला छोड़ दे ना, वो एकदम खूबसूरत ने टेटकी बप। हे लड़की, त कस वो? काय? तुंहर का सगा थे, तेकर पाँव वाँव नहीं परो का हो? त हमार दीदी तो सगाई तेकर पाँव मत परे कर कथे। त कैसे करहूँ कथे? ऐसे गला मिले कर। ए, लड़की! अरे सगा थे तेला एक लोटा पानी देथे, पाँव परथे, तब आशीर्वाद देथे। त पाँव गला परे लगी भांटो। पाँव परबे तभे तो तोला आशीर्वाद दूँ। आई, ले त भांटो मने पाँव परत हों ना। ले पर जल्दी। ले खुशी रह, सारी खुशी रह। बड़े बड़े कपड़ा लत्ता ल पहनथे वो। ओकरे बर के भांटो पाँव नी परों, खसल देथे भांटो के। अरे त तोर दीदी कपड़ा लत्ता नहीं पहनथे त? ओकरे बर तो कहत रहेंव मैं नहीं परों कहिके। अरे त ले बने जल्दी बांध भाई। कैसे कैसे नाड़ा पहने बांधे रहत ते। मोर बना भांटो। हाँ। एहे, एहे लेबे। काय हे? जींस, जींस। जींस लेहूँ? बेल्ट वाली। ये मोर कर हावे तेला पहन लेबे रबड़ वाले। हाँ। होइस वो? होगे, होगे। एक सुन तो। काय? तोर बात सगा ला होवो सगा। त सगा मन ला कैसे उसन के खाबो? हाँ, डांग कांदा उसन के खा लेबे। अरे तोर अउ मोर छोटे भाई हावे तेकर दुनो झन के शादी करबो कहत रहे। हम शादी नी करन। त का करबे वो? हम डौका बनाबो। ए, लड़की, कसनो छोई गोठियाही पगली हा। रहना तो। काय अपन खिसियाथे का? खिसिया के ले गोठियाबे त नी खिसियाही। ए, ते काम कर, अउ तोर दीदी ल बला, अउ ते बढ़िया तैयार होके रह। हाँ। मैं भेजत हूँ। दीदी वो। ए, काय छोटी? दे ना फेयर एंड लवली दे ना। अई, ओ सिरागे। अउ फुस पाउडर। फुस पाउडर घलोक सिरागे। देखी, सबको ला अपन चुपर की मोर बनाइए को। अई, तोर शादी में ही आ। गौ। गौ की? खाओ तान में लगाओ ना। हाँ। अरे, ए कोदा, रे, ए, अरे कोदा, रे। ये कलौड़ी तो होता है, देख के लेकर मैं बतात हूँ। मैं हा एकर काम बनात हों, ए तान दे के सुते हे। आत, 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 आत रे। जल्दी, अरे, अरे, अरे। अरे, मोर सारी आहे रे, मोर सारी। माँ कसम, बम स्मार्ट हे। त, बे, मोला एक चीज पसंद नहीं आथे यार तो। अरे यार। अरे यार, का कटिंग कटाथस? मस्त से कुकरा कटिंग कटा। अउ पाउडर वाउडर लगा के जा, देख के आना रे। या, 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 या। ता, वो तो बड़ परफ्यूम मारथे रे। मारे। ता, ता पाउडर वाउडर लगा के जा, जा, जा। ए, ए, बे, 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 का? बे। का? या, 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 या। त मैं जाके कैसे करहूँ ता रे? मोया, या, या, या। हाथ रे ला जहाँ नहीं तो। अरे जा ना देख के आबे रे। या, या। जा। या, या। या। माया। एकदम मटमट मटमट करथस गौ। मटमटा बपिया। गौ एकदम स्मार्ट हस। एकदम खूबसूरत हस। टना टना टुरा। तोर बाल खुल्ला खुल्ला। मोला तो फंसा डारी, अपन बना डारी। What is your name? ये तमिल में गोठियाथे कि उर्दू में कि अंग्रेजी में? ई बी बी बी। तोर नाम, नाम, नाम। पे ले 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 पे, पे ले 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 पे, अता पो। वइसे टूरी कथंव, तैं कोन गाँव रहिथस गा? मैं नइ तो जानव ना। तैं कोन गाँव रहिथस गा? मैं नइ तो जानव ना। टूरा तोरे नाव बता दे ना, टूरा तोरे नाव बता दे ना, टूरा तोरे पता बता दे ना। ये झचका चमका के मार डारी का दई, मार हो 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 करत चबरा कुकुर बाप के। वइसे टूरी कथंव, तोर नाम, नाम। हाँ। ये, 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 या में यो, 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 या में ये, ये, या में ये। तैं एला लिख के लक्ष्मण बताथस, त अइसे बोल के कइसे नइ बता सकस? ये, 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 पले ले, पले ले, बिगी, बिगी, पले ले। पे, पे, पेले ले। अउ ये पेले ले ले। ये कथी, ई डाहन ले कहींच नइ आय, ई डाहन ले का कनी आती कथी। गऊ, जब ले मैं तोला देखेंव ना, तब ले मोर दिल ना एकदम धक, धक, धक करथे। ए, मैं यो या ये यो, मोया। अउ एक बात कहूँ ते रुसा जाबे का? ओया, ओया, ओया। गऊ नइ रुसास? ओया। ए कोंदा, ए कोंदा तोला कइसे लागत हे? ए कोंदा, ए कोंदा तोला कइसे लागत हे? या, यो, ये, या, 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 मोया, ये, पाया, ये, या, या, ये। जा ए नाली डहन जा। बने कथों कइसे लागत हे कथों। हाय, तो एकदम बेकदरी वाले बात करते हो, हमको अच्छी नहीं लगती भाई। गऊ, गऊ बोल दे। कोंदा मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, ननपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। प्यार तुझे करूंगी, प्यार तुझे दूंगी, ननपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। I love you। ए, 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 कहाँ जात हस रे? अरे, पाया रे, पाया। ये पागल हे? पाया रे, ये पाया। पागल नहीं हे, तिही पागल हवस। अरे। कइसे करिस हे? आऊ, नहीं हे। चाय पीसे रे? हाँ, तेरे पगला, चाय नहीं, पप्पी चुम्मा। माया। अरे। कहाँ जात हो रे एम्बुलेंस ड्राइवर हो? हमन 90 के स्पीड में जात हन। कहाँ? झलमला होते हुए बांग्लादेश। काबर? हनीमून मनाए ला। ए लड़की, अभी नहीं जाए, शादी के बाद जाथे। वाह, हमन जाबो, अउ अड़ी कड़ी कही तान आबो। ए, एटा ना, अभी तुंहर शादी कर। वाह, चल हमर शादी होई कथे, फेर हम शादी नहीं करन। त का करबे हो? शादी करे में बर्बादी हो जाथे। त कइसे? हम बिहाव करबो। हाँ ले, तुंहर बिहाव चल, हमर बिहाव होई कथे, बिहाव। मोर लोकड़इन बने। अरे चलो न, सगा मन घलो आत, पानी कांजी, कोई मन पानी कांजी के तैयारी करो ना। चलो समय देखो भाई, बिल्कुल समय नाजुक है ना, बिल्कुल महाराज बताए मुहूर्त में शादी होना चाहिए। चलो जी। अरे हथवा के नरिया रे रे। ये तोला धराए बर कि फोड़े बर? ये मन कइसे जीही? वो खावत ही तवा दे फोड़ डारी। नी फराय। अरे चलो, वो नियम के नारियर जी, तुमन सब कइसे कइसे कर देथो। चलो, चलो, आओ, चलो, आओ। पूछी ला आगी लगा दे। दोबली नहीं तो। ए दाऊ जी। हाँ भैया। अब ये तेल हरदी काम तो हो गे। हाँ, अरे हाँ। गांव वाले मन कहाथे, भैया बाजा बने लगाहो। एकेच कनी मैन रूप में एकन नचा देन कथे, एकन नचाओ न रे, बजाओ, बजाओ तो। चलो। ये दे, ये दे। ओए सुना। पी खा के दे। अरे मन कहाँ कहाँ व्यवस्था कर डारथे दाऊ, का करबे? काला बताए? एला कोन पिया दिस रे? ये कोंदा हरे गा। अरे कोंदा। अरे मायो। अरे मायो, पियो, पियो, पियो। आई पिए किथे गा, बकत नहीं हे दाई ओ हा। अबे बाजा वाले हो। ए! बजा लिया मार टिकड़ी, तुमन ना मोर बर नांगिन धुन बजाओ, मैं शेर डांस नाचहूं। You shut up! Balod going, Sholay के एक कद्दी लानिन, दोनों कोई हाफ हाफ जमाइन। अब मैं अच्छा से दोहा पारत हूँ, ढंग से बजाना बजाना बता रहा हूँ। अरे, अरे, काने मा बाली, अउ गोरे गोरे गाल, गोरा गोरा गाल, ए ले। बटकी में बासी, कटोरा में साग, तोला डौका कहूँ टूरा, तोर दाई ल कहूँ सास, बिना बाटल के, ए ले। मोर गोड़ टूट गे दीदी। टूट गे वा। मोर बहिनी गोड़ टूटी। मोर गोड़ टूट गे। गोड़ टूट गे त। अई, बने हो गे सिया। मोला कैसे हो रही दीदी? मैं तो बने छाऊँ। अई, तो तोर अभी गोड़ टूट गिस का? हाँ? अई, हाथ कोंदा चित पर के दई, ये दई। ये दई में कोंदा चित पर के वो। तो वो का बाप ले सुते होई वो? बिहाव होए कि नहीं हो, आगू ले सुत गे। दी सुता तो। आय? मैं ओला का बात सुते ल कहूँ? आई जोड़ी, राजा, कैसे ते सुत गे जोड़ी? दीदी, ये तो चिट करे ना पोट करे वो। कैसे जोड़ी मोला रानी बना डारे राजा। बैठ जाओ। नाली चलत हे। जय हुड़ा महाराज, बस्तरिन वाले बस्तरिन दाई, दीपा गड़ी वाले दीपा गड़ी। झूठा जबान जग नरक की दागी। जय कंकालीन माता। आ, फू। दवाई जानथस या? हाँ, चलो, ये वो। महाराज बोले, लगिन के टाइम कोई झुकिस, हाँ? ते दुल्ही डइके के आँखी फूटिस। वाह, मैं बिहाव नहीं करों। समय अभी नहीं है। वो आँखी फूटी का थी। मैं था वो क्या? अरे, उरे खोदा, चल, शादी वाले और मामला है। श्रीमान युमन और हिमांशु, आप दोनों की ओर से 50 रुपए दक्षिणा राशि, मुजगहन के रहने वाले, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरि। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ये पानी पर सो पर ही जाई। चलो, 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 समय होथे, चलो, जल्दी। टिकान बैठारो। समय के सब हिसाब से सगा मन आथे, सरपंच भैया घला आगे हे, पूरा पंचायत बाडी आगे हे ना। अभी एक बार नाश्ता पानी की व्यवस्था करो, चलो। बहुत बहुत धन्यवाद बंधुओं एवं बहनों। और आज जो जय राम मानस के साथ साथ मेरे मते की लक्ष्मी नाटक कार्यक्रम में अंतिम पड़ाव पर कोंदा के शादी हुई थी। आप सभी से निवेदन, आप मन आके आशीर्वाद दे दो। हो सकथे आप मन के आशीर्वाद से कोंदा के जुबान खुशी मर जाए। पैसा नहीं, तब तो कोई बात नहीं, आपके आशीर्वाद दे दो, महान कृपा हुई आपकी। आप जम्मो झन निवेदन हे, रात भर चल प्रदान करे, आके आशीर्वाद दे देव। अउ वास्तव में आप मन आशीर्वाद बहुत बहुत मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिः। यत्कृपा तं अहं वंदे परमानंद माधव। जेकर कृपा से मूक बोले ल पड़थे, पंगु चले ल पड़थे, अउ अपन बढ़िया आशीर्वाद देहू मुजगहन वाले मन। एक बार जोरदार ताली बजा के जयकारा करथन। अउ कोंदा ला आवाज देबो, निसंदेह मोर दाई ददा हो, तन मन धन से अगर कोई बढ़िया आशीर्वाद देहू ना, त निसंदेह कोंदा के जुबान ला खोले ल पड़ही।